आज हम पलकेर वात पलकेम कहते हैं, जो मलक छी कलबुर्गी, कलबुर्गी तो उमेश जाधव, उमेश जाधव तो कलबुर्गी। एक कलबुर्गी आपणो भाई जो समाज सेवक, समाज चिंतक, समाजेरो महाकळकळी व्यक्ती, गोर बंजारो गोर मिठो दाग, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय डॉक्टर शंकर पवार भिया मेलो छ। हनु आपणो महान गायक, वर्ल्ड फेमस गायक अरविंद नायक भिया मेलो छ। आपण राम राठोड, सुभाष राठोड, हनु मार नायक कामे डांस से आमले जय सेवा। भिया, अब काय मार, तम दी वाते को भिया आज। हाँ, वो तम जाणो भिया, तम जाणो भिया। तम जाणो भिया। उमेश। हाँ। कतरी अपनी बोलेलो, समाजेन हात जोडन कळकळीन विनंती करू छूं म की समाजेर मनक्या छ उमेश जाधव साहब, उमेश जाधव साहेबेन जिताड लाया तो आपण गर्वेती के सकिया की हमारो गोरमाटी छ, हमारो मिनिस्टर छ कन किया आपण के म हात जोडन विनंती करू छूं। तार बेटी, तू मीडियान हात जोडन केरो छूं, तू गळीती दिल्ली तुनी खबर छ, टांडो टांडो हात जोड म पगू पडन विनंती आपण समाजेन केरो छूं की आपण समाजेन वोट करा। सेवालाल महाराजेर अगर आपण वंश दिया तो समाजेन ध्यान दिया, कोर कोर कोनी ध्यान दिया। अतरा कर मार विनंती छ। जय सेवालाल। जय सेवालाल। अरविंद नायक भिया, 1 मिनिट करा, प्लीज भिया। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। आज हमसे जको उमेश जाधव भियार इलेक्शन प्रचार करेन आमेले छा। उमेश सारी भारत देशेर माई काँग्रेस पार्टी आपण गोर समाजेन केनी केनी एमपी टिकट दिनी कोणती। अन कर्नाटकेर माई जको काहीच आपण समाजेन घण अन्याय हुईच काँग्रेस पार्टीती। आपणो एकलो एकलो शान छ, सेवालालेर आसा पूरा किदो जको, रामराव महाराजेर आसा पूरा किदो जको, दिल्लीर माई सेवालालेर झंडा झुलाया जको, सारी मलकेर साधु संतेन ले आताणी सेवालालेर माई सेवालालेर जो जयंती बनाया जको, आपण बंजारा समाजेरो एकलो एकलो नेता वो उमेश जाधव साहेब। आपण हेम्मेती केणो, हमार कर्नाटकेर माई आजे ताणी कोई कोई कोनी एमपी वेते, पहिलो एमपी, ई एमपी काई हुयो छ देख, आपण पार्टी पक्षा तम कुणसी पार्टी पक्षा मरो, ई इलेक्शन चालरी जको कोरीकोर वर्सेस गोरमाटी। तालिया, तालिया मारो, तालिया मारो, तालिया मारो। कोरीकोर वर्सेस गोरमाटी। तम तमार टाइमेन, तम दूसरे टाइमेन, तम कुणसी पार्टी काई काई करलो। ई कोरीकोर वर्सेस गोरमाटी काई इलेक्शन चालरी छ, गोरमाटीर वलादेर रतो, गोरमाटीर वंशेर रतो, सेवा भायार भक्त रतन कतो। अबेर वणा हम से गोरमाटी भरदाताणी सेवालालेर नामे सारू, दिल्ली माई सेवालालेर झंडा झुलाया जेर सारू जको काईच उमेश जाधवेन आपण निवडन लावणो, ये समाजेन कर्नाटक राज्यरो झंडा ऊंचो वच, आणि येती जको काईच आपण समाजेन मान मर्यादी मळच, हाई कनक जको मार विनंती छ। से भाई आपण उमेश यादवेन सपोर्ट करणो, कमलेर हू काई छ, कमलेरो फूल काई छ, वोन से वोट घालणो कतानी कनकेन हम से लोकुन हात जोडन विनंती कररे छा। जय सेवालाल। महाराज की जय। आज काय? हाँ, okay, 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 okay.